और संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के कइसन हाय बाय हो गया कैमरा। त अभी शाम के हो गए हे 5 बज के 30 मिनट अउ मैं हा खाना पीना स्टार्ट कर देना। पहले तो मैं सेमी आलू बनाने वाला रहेंव, त अम्मा कहथे कि सुबह गोभी आलू खाए ना, आलू ही आलू हो जाए, त भिंडी अउ दाल बना लेबे कहिके, तो सेमी तोड़ ताड़ के रख दिए हंव अउ एती बर चढ़ा दिए हंव दाल अउ भिंडी के भुंजिया। अउ दाल चढ़े हवय, है ना? जल्दी से बना लेथन, काबर के किसका फेवरेट है भिंडी? जल्दी बता। सो रहा है अभी ये बहुत गहरे नींद में। नाक तो बज ही नहीं रहा, तो कैसे सोएगा? नाक बजा, सुनाई दे रहा है किसी को? नहीं, कहते अपने हैं। जोर से बजाओ ना। लेकिन ये तो पूरा ऐसे आइस बंद करके नहीं सोता है, आइस खोल के सोता है। अरे यार, पता चल गया सबको। अच्छा, और हम क्या देख रहे हैं उसको बता दो बिटिया, बता दो। क्या देख? हम खाने वाला देख रहे हैं जिससे हमको लालच आ रहा है ना बिटिया? आप लोग भी देखोगे ना तो आप लोग को भी लालच आएगा। तो चला, बाद में मिलते हैं। तो संगवारी हो, अभी सुबह के 7 बज के 34 मिनट हो गए हे अउ मैं करत हंव एती खाना पीना के तैयारी। त आज बनात हंव चूल्हा म, त एती कढ़ैया चढ़ा दे, पहले डेचकी चढ़ा दे, बहुत ज़्यादा जलत हे, मोर सब्जी में नहीं कटा रहिस ना, त डेचकी चढ़ा दे रहा, त पानी थोड़ा गर्म हो गया चावल बर। एती चढ़ा दिया हंव कढ़ैया ला, एमा डाल देथंव मैं हा तेल। आज बनही सेमी आलू के सब्जी। इतनी लाइट आथे तो अच्छा नहीं आथे। तो संगवारी हो, एती बर मैं तेल डाल दिए हंव। अब निकाल लेथंव एमे ले सरसों के फोरन, हाँ, सरसों जीरा मिक्स करके सरसों मिल गई, सरसों एमा हे जीरा। त एती तेल गरम हो गए संगवारी हो, एती मैं ले लिहा सरसों अउ जीरा डाल देथंव। एमा ही प्याज। तो संगवारी हो, तो सब्जी मोर सब डला गे, भुंजात हवय। दीदी करत हे एती फ्रिज ला साफ, पूरा ओखर सब ला निकाल दिए पहले, ओखर बाद फिर साफ करत हे। अउ ओखर फ्रीजर के पानी ए ह बर्फ है ना, पिघल पिघल के गिरत जात हे। तो संगवारी हो, एती बर भात होने वाला हे, बस सब्जी बन गए हे अउ कढ़ैया ल मैं ह रिता के मांज के लिए हंव बड़ा बनाए बर। संगवारी हो, भात, साग अउ दाल तीनों बन गए। अब मैं बनात हंव बड़ा, त एती कढ़ैया अउ तेल चढ़ा दिए हंव। एती बड़ा ला भी प्याज व्याज डाल के फेंट लिए हंव, रखे बर भी लिए हंव। तब बस बनाए के देरी हे, बरा अउ बोबरा बनही फिर से आज, अउ कल भी फिर बनही। तेरे संगवारी चार ठो निकल गए हे एती, अउ डलाए हवय, अउ एती हुई बना बना के रख दिए हंव मैं सब लोग निकालत जाहूँ। तो संगवारी हो, एती तुहर मामा बनात हेवय अपन बर भजिया। हाँ। मैं बड़ा बना रहे हंव, बड़ा बना रहे हंव, तो एती बर बड़ा खा डले, त एला अउ खाना रहिस हवय, त हे बनात हे। कल के हिस्सा। रुक ना। त ये दे एती बर बनत हे, अउ कैसे ब्लर आवत हे मोर कैमरा म सही से। तो संगवारी हो, एती बर ये दे बनत हे भजिया, है ना। ये नहीं अघाइस हे, है ना, इसने बोलथे ना। संगवारी हो, चार ठा बस बड़ा बनाए रहिस हे मोर बर, चार ठा। बेचारा चिंटू ह अपन बांटा के दू ठा मोला देइस हवय। अब ओकर बदला भजिया लीस हवय। काहे? किचन वाला कपड़ा कहाँ है? ये तो नीचे में रखा है, देखो। अउ बतात हंव संगवारी हो, मैं हा आज कोरबा ले लाए हंव बिलइया तेखर माथा। आज नहीं लाए हस। मतलब लाए हंव कोरबा ले तेखर माथा। त ये मत समझिहा के बिलइया बोलत हे त कोरबा ले, त मोहिल मत समझिहा। वो बिलइया वो अभी पता चल जाही बिलइया हे। वो बिलइया कौन सा हे तेनो पता चल जाही। त दी अम्मा एक ठो बोबरा बना दी हवय, अभी अउ बनाही, काबर के भजिया बना लेना रहिस हे, तेखर ले अभी नहीं बनाए हे, एक ठो बस बनाए हवय। अउ खतम हो गे ते, लास्ट हे। तो नाना के थाली में भरा कर दे, दू ठिक भजिया खावा, भजिया बना होता है, नहीं बने तो तब कोई बात नहीं। लेके जाना तो इमा के लो। तो संगवारी हो, जेन मैं बिलइया के बात करत रहे, तेन बिलइया ये दे हवय। ये क्या है चिंटू, बता दो। मिक्की माउस है। मिक्की माउस है, बिलइया नहीं है। तो आवा बिलइया, बिलइया, बिलइया। लग, लग, देखा। चिंटू भी सहभागिता दिखावत हे। बस। चल, रुक, अब बोल दा। हो गया। बस ना बोलत ना। बस। दुक्की दुक्की नहीं डाला ना मन। बस, बस। पंजी हो। पंजी धाला। तो आवा संगवारी हो, देखते। तो अरे। तो देखते हैं, बैठो, बैठो, बैठो। दीदी के ओ दहला, वो पंजी ले ले। 2 मिलियन, 2 मिलियन हो गया है, 2 मिलियन। 2 मिलियन संगवारी हो, सब्सक्राइब करना, लाइक करना और फॉलो करना। पूरे पैसा मिल गया, अमीर हो गए हम। अमीर हो गए हम, कहा थे। पर्वत दान हो रहा है क्या? अमीर हो गए। दीदी, पंजा नहीं का? गिनने दो, गिनने दो। ए, करत हो। ये दे संगवारी हो, त 2 मिलियन ले ज्यादा सब्सक्राइबर होना चाहिए, लाइक भी। तो संगवारी हो, ये गुल्लक के जो पैसा हे, तेन हा अम्मा के अम्मा जोरे हेवय, है ना? चिंटू का है क्या? हम क्या बन गए? अमीर बन गए हम लोग, उतने पैसे पाके। चला गिना, नानू। तो संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गए, है ना? अउ अब हमन अब थोड़ा सफाई वफाई कर लेथन, झाड़ू पोछा, बर्तन सब एदे गंजा हे ककन, नाश्ता पानी करे हन तेखर। अउ पापा चल दिस स्कूल अपन, है ना? तो चलो सफाई अभियान चालू करथन। हाँ का। एती बर दाल वाला रिता दिए, सब्जी भी एक कढ़ाई म रिहिस ना, त एक कढ़ाई म रिता दिए, भात ला नहीं रिताए हमन। तो चलो झाड़ू उड़ू लगा लेथन, सब ला जतन डले, बस बहरी बहरी के काम हेवय। अउ एती ये दे बोबरा अच्छा लगथे मोला। संगवारी, ऊपर के बेडशीट ह गंदा हो गे रहिस हे, त मैं निकाल दिए हव। ए पर मोला दूसरा बेडशीट लगाना हे, तकिया कवर मोला नहीं निकाले हव, सब भराए हेवय। बस बेडशीट को निकाला हूँ और यहाँ नहीं, वो वहाँ पे बैठ के खेलना है। ये अकेला जाके वो दुआरी में बैठे रहिस गेट में, है ना? दिखाओ तो, दिखाओ तो, क्या खेल रहे हो? बताओ तो, बताओ तो, ये क्या है? कलर। क्या कर रहे हो तो? मेरा पुराना कलर। तो कलर कर रहे हो? हाँ? कलर ही। अरे बस कढ़ैया जो निकाले बड़े वाले, तो ओला भी रखे बर हे, नहीं रखाए हेवय, रखाही बाद में, है ना? चलो ठीक है, बाद में मिलथन। मैं जात हव बर्तन हेवय थोड़ा से, ओला साफ कर लेथव। तो संगवारी हो, एती बर अम्मा ह नाना अउ नानी ला देवत हे पानी। अपन बाबू ला पितर मन उनकर पुरखा पहर के मन के पितर के संग म शामिल करे हव आज। पाख के साथे के खतम होइस मोर बाबू ह। सुघर जुड़ाए सितराए। कोकरो कोख म बेटा बन के आवय, मोर बेटा में आवय, चाहे अपन नाती नातनी में आवय। पहले घुस तो बेटा, घुस ना। तो संगवारी हो, एती बर अम्मा ह दे हूम धुन के तैयारी करत हवय। अउ एती बर दे खाना पीना निकाल ले हे, आरुग आरुग सबला। क्या पूछ रहे हो आप? ये कहाँ है वो बाबा? कहाँ? मुझे दिखाई नहीं। ये तो अम्मा, वो भगवान जी के पास चले गए हैं। कोई किसी को नहीं देता है बेटा। हाँ? दिखाई किसी को नहीं देता है। क्यों? कहाँ है? चलो, दिखाना मुझे। बाहर में है क्या? नहीं, वो भगवान जी के पास चले गए पास है ना, उसी को तो खाना दे रहे हैं। भगवान जी के यहाँ ना खाना मिलेगा उसको, जब खाना देंगे तो देखो। वो उनके हिस्से का खाना है। खसको, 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 खसको। देखो, अम्मा उनको खाना खिला रही है ना। दाल, भात, बड़ा, भजिया। भजिया है और सब्जी है। अब ओकरा का एती बर हे। हाँ, ये बोबरा है। और लहसुन मिर्च की चटनी भी तो रखे ना? मिक्स है। लहसुन मिर्च की चटनी, ये है, गरम मसाला है जी। तो ये सब है हमर नाना बर ए। मोर बाबू अउ मोर अम्मा दुनों झन खावय दे भात साग। आशीर्वाद है। मोर अम्मा तो आ गे हे, अब मोर बाबू आ जाए, बेटा बन के, मोर नाती बन के। अब कहाँ गया चिट्टू, कहाँ गया, कहाँ गया? मैं तो ढूंढ रही थी आपको। आप कहाँ चले गए थे? और वहाँ अकेले क्यों बैठे थे? क्या कहा? वहाँ गेट के पास। अकेले क्यों? क्योंकि because कोई चुड़ैल पकड़ के नहीं ले जा सकता, क्योंकि because सीने के अंदर भगवान जी है। सीने के अंदर भगवान जी है। और सुनो तो, सुनो तो, सुनो तो, और वो मंगैया आए थे तो उनको दिए थे आप कुछ चावल वावल? हाँ। दिए थे ना? ठीक, गुड, ऐसे ही दे दिया करो, ठीक है? हाँ। और बैंड वाले, बैंड ना, गरीब लोग को क्यों भगाते रहते हैं? वो जो बैंड होते हैं ना, उन लोग भगा देते हैं बेटा, उन लोग को देते नहीं है, लेकिन नहीं भगाना चाहिए, उन लोग को चावल दे देना चाहिए। अगर उन लोग को हम लोग देंगे ना, तो ऊपर जाएंगे हम लोग भगवान जी के पास ना, तो वो सब फिर वही सब ना हम लोग को भी मिलेगा। आप लोग दिए थे भगवान जी सबको ना, इसलिए आपको भी दे रहे हैं, ऐसे बोलेंगे, है ना, इसलिए दे देना चाहिए, ठीक है? गाड़ी में चाबी है। मंगैया को चावल। हाँ, मैं तो रोज देता हूँ। हाँ, वो नाना बरी भी देता है, वो देख। मुझे सब पता है, वो नहीं देता। कौन है वो आया था वो? नाना बरी। नाना बरी है।